से माने मो चंद्रा को नहीं गले से किपरि थिबो क्योंठे थिबो किछि भाबी पारुने मो हे प्रभु नारायण तुम्हें मो चंद्रा को रक्षा कर प्रभु से राक्षस मानक कबल मो चंद्रा को किए किए तमे पुओ एठी एमती पड़ी कांदुछ काहे की किए तमे मु गोटे हतभागा विकलांग मा नाम मो मलय कौन कहला पुओ तमे विकलांग मलय तमने से दिन मो झियो को जे विवाह करेथिला तमे से विकलांग मलय नुह तो हाँ माँ मु हेउचे गोटे दरिद्र विकलांग मो पत्नी चंद्रावली हेले तुम्हें कौन माँ तुम्हें कौन वो होची सही हतो भागिनी रो माँ चंद्रा कहीं बड़य मो झियो चंद्रा कहीं मने मो चंद्रा को नहीं गले माँ नहीं गले से माने नहीं गले कौन कहला बड़य कौन कहला तमे से माने तको नहीं गली के से माने के मो झियो को नहीं गला से माने अन्य केही नुहंती माँ से माने हेउचंती मो भाई अंशुमान हाउ से सेनापति गर्गव सहित मो चंद्रा को मत निष्ठुर प्रहार करी चढ़ाई नहीं गले माँ मो ठारू मो चंद्रा को चढ़ाई नहीं गले नहीं बड़य नहीं मो चंद्रा बिना मो गोटे मुहूर्त बचे पारिबिनी तब ना मो जीवन मूल्य किसी नहीं कौटी देखे मो झियो चंद्र को सतरे कौन मो झियो सहित जीवन में देखा माँ मु फेरी आसी छे माँ चंद्रा जानिछ माँ से सेनापति गार्ग आउ से खड़ी मते बलात्कार धरी नहीं हटरे बिक्री कर देउथिले माँ आ गोटे कथा जानिछ माँ मो ना सो चक्षुर दर्शन करिछि मोर से प्रभु वैकुंठ बिहारी नारायण कौन कहलो से मते द्वापर जुग पई किणी नै जाइछन्ती माँ कौन कहलो चंद्र ओ पंचक व्रतर फल भोजी पाई जाइछि माँ फल भोजी पाई जाइछि तो सत कहछ माँ हां माँ तो दर्शन करिछु से गोलक बिहारी नारायण को माँ आ तते से किणी नै छथि मु धन्य होई गेले ना चंद्रा धन्य होई गेला जीवन मोर खाली सेतिक नै माँ कहि जाइछन्ती मो पतिंकर मुक्तिर वरदान चंद्रा हाँ आसंतु स्वामी
ଆପଣ ମତେ ସ୍ପର୍ଶ କରନ୍ତୁ। ଏ ରୋଗ ବ୍ୟାଧିରୁ ଆପଣ ମୁକ୍ତି ହୁଅନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ। ଆପଣ ମତେ ସ୍ପର୍ଶ କରନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ, ଆପଣ ମତେ ସ୍ପର୍ଶ କରନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ। ଚନ୍ଦ୍ରା ତୋଲୁ ହରୁ ମତେ ତୋଲୁ ହରୁ ମତେ ତୋଲୁ ହରୁ ମତେ ତୋଲୁ ହରୁ ମତେ ଭଲ ହେଇଯାଇଛ। ହଁ ଚନ୍ଦ୍ରା ଭଲ ହେଇଯାଇଛ ଆଜି। ମଳୟ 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 ପିତା ଆରେ ମଳୟ ମଳୟ ତୁମେ ସତରେ ବଞ୍ଚିଛ ପିତା? ମଳୟ ବଞ୍ଚିଛ ତୁମେ? ଆରେ ଅନାହାର ବନ୍ଦିଶାଳାରେ ରହି ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସହି ମୁଁ ଆଜି ଫେରି ଆସିଛି ରେ ମଳୟ। ପିତା ଫେରି ଆସିଛି ତୁମେ ଜାଣିଛ ପିତା, ଆଜିଠାରୁ ଆମର ସଙ୍କଟ ମୋଚନ ହୋଇଛି ମଳୟ। ମାତ୍ର ସେହି ବୈକୁଣ୍ଠ ବିହାରୀ ନାରାୟଣଙ୍କ ପାଇଁ, ଆଉ ଆମର ଏ ଚନ୍ଦ୍ରାବଳୀ ପାଇଁ। ଜାଣିଛ ପିତା, ଆଜିଠାରୁ ଏ ଦୁନିଆ କହିବ କାଳିଆ କିଣିଛି କାଳି କନିଆ। ଜନମ ଜୀବନ ମରଣ ଅନଦି ପରମ କାରଣ ତାହାତେ ଗଣୁଛି ଭାଙ୍ଗୁଛି ଶୂନ୍ୟ ସ୍ଥାନ କରି ପୁରାଣ ତୋର ଦୁଃଖ ଦେଖି କାନ୍ଦେ ଆଖି ମୋର ସାଥେ ନେଇଯିବି ବୈକୁଣ୍ଠ ଭୁବନ ତମନେ ଦେବିନି ରେ କେବେ ମୁଁ ବ୍ୟଥା କାଳିଆ କିଣିଛି କାଳି କନିଆ କାଳିଆ କିଣିଛି କାଳି କନିଆ କାଳିଆ କିଣିଛି କାଳି କନିଆ ଗଲେ ମୁଁ କେତେ ବାଟ ଯିବି, କେଇ ବାଡ଼େ ଖୋଜିବି ରାଣୀ ଚନ୍ଦ୍ରକଳା? ତମେ ଗୋଟାଏ ସ୍ୱାର୍ଥପର ନମ୍ପସୁକ ରାଜା। ତୁମ ମୁଖକୁ ଚାହିଁଲେ ଲାଗିବ ପାତକ। ବିଜୟ હવે ମୁଖରେ ଧରି ହରି ନାମ ଅନ୍ତରେ ରଖିବ କଟବ। ଓ ଆସିଛୁ ଗୁପ୍ତରେ ମତେ ବଧ କରିବୁ ବଧ। ବଦ୍ଧ କରିବି ବଦ୍ଧ, ବଦ୍ଧ କରି ଅଧିକାର କରିବି ତୋ ଅଯୋଧ୍ୟା ରାଜ ସିଂହାସନ। ମୁଁ ସେଠାରେ ହେବି ରାଜା, ରାଜା ବିଜୟ ମାନ୍ଧାତା। ବିଜୟ હવે କୁକୁର ହୋଇ ବସିବୁ ଦେବତା ଶୁଣି ମୁଁ ତତେ ଆଜି କେବେ ଛାଡ଼ିବିନି। ତୁ ଆଜି ମାରିବୁ ବିଜୟ। କଥାକୁ ମୁଁ ଭୁଲି ଯାଇଛି। ଭବିଷ୍ୟତରେ ମୁଁ ପଶିବାକୁ ଚାହେଁ ନା। ବର୍ତ୍ତମାନକୁ ଆପଣାର କରି ବସିବାକୁ ଚାହେଁ ତୁମ ଅଯୋଧ୍ୟା ରାଜ ସିଂହାସନ। ବିଜୟ ସଦା ସର୍ବଦା ବିଜୟ। ବିଜୟ
পাপে বিজয় ভণ্ড সন্ন্যাসী তোরি ভাই আজি মো সুনার সংসারটা ছারখার হয়ে যাইছে আরে তোরি ভাই সীতা পরি সতী চন্দ্রকলাকে ଦେଇଛି ଧିକାର ଭର୍ଷଣ ଲାଞ୍ଛନା ନା କନ୍ୟା ଚନ୍ଦ୍ରାବଳୀକୁ ମଧ୍ୟ ତାକୁ ମଧ୍ୟ ଦେଇଛି ଅନେକ ନିର୍ଯାତନା ମାତ୍ର ତୋରି ପାଇଁ ମୁଁ ଆଜି ତୋତେ ଛାଡ଼ିବିନି କିନ୍ତୁ ତୋତେ केवड़े गले हो रानीन्द्रावली स्वामी मु फेरी आसी स्वामी चंद्रकला क्षमा करी ग्रहण करबनी तुम ए राजप्रसाद रे नहीं चंद्रकला मु तुमको देइछि अनेक धिक्कार भर्सना स्वामी तुम्हें मते क्षमा कर दियो रानी तुम्हें मते क्षमा कर दियो स्वामी हेले मो कन्या चंद्रा कहीं स्वामी अरे कह मो कन्या चंद्रा कहीं ए देखा स्वामी अरे मैं चंद्रा स्वामी तमे चंद्रा को दिने घृणा करुथिले ना रानी जानिछ स्वामी ए चंद्रा पई आम जीवन धन्य हो जाइछे रानी स्वयं नारायण को किणी नै छथि कालिया किणी छी काली कन्या रानी जन्म जीवन मरण अनदि परम कारण ताहाते गढ़ुछि भांगुछि शून्य स्थान करी पुराण तोर खुशी देखी हसे उठ मोर साथे जीवी बैकुंठ भुवन तो मने देविनी रे केबे मो गाथा कालिया किणिछि काली कलिया कालिया किणिछि काली कलिया मो ए मल्हार देशर हेबी राजा महाराजा गर्ग सैतान तोर आशा तो आशारे रही जीवा मूर्खा कौन कहिल तो आशाटा केबे हेले पूरण हेब नहीं मूर्खा अंशमान बलियर से ए सैतानटा माति छे मने ताहार आशाटा निश्चय पूर्ण हेब मरणटा काहाको भय करे नहीं मूर्खा सही थाउ बा धाउ थाउ बसी थाउ बा उठू थाउ मरण डाकर आसिले ताकू दिने ना दिने जीवाकू पड़िबो सेई ऊपर को ठीक सेई समयटा आज तोहरी समूर्खरे दंडायमान अरे मरण नुहे तोहर मरण मरीछि तोहर माता कलिका मरिबो तोहिटा मरिब तो पिता सुघोष बलियर तापरे ए मल्हार देशटा नाई रे मूर्खा मो निश्चय मु आज नेबी मो मातांकर चरम प्रतिष्ठा अच्छा ताहले हेई जाऊ शक्तिर अजे मो प्रस्तुत
घर का मत छाड़ी दे घर का ଛାଡ଼ି ଦେବି छाड़ी दे ତହିଟା ମୋର କଣ୍ଟକ ତହିଟା ଜି ମରିବ नहीं घर का ମୁଁ ତୋତେ ମରିଦେବି ବେ ନିଶ୍ଚୟ ବସିବି ରାଜ ସିଂହାସନେ ମୁଁ ହେବି ରାଜା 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 ମହାରାଜା ହଁ ଏ ଗର୍ଗବ ସୈତାନଟା ହେବ ରାଜା ମହାରାଜା ଠିଆ ହୁଅ ନିର୍ପଥ କାର୍କବ ଶୈତାନ ମୁଁ এখন ଦେଖୁଛି ଜୀବିତ ନା ମୃତ ସ୍ୱପ୍ନ ନା ବାସ୍ତବ ହେଲେ ଏ ବିକଳଙ୍ଗଟା କିପରି ହୋଇଲା ମୁକ୍ତି ଏହା କିପରି ହୋଇଲା ସମ୍ଭବ ନା ଏଟା ମଧ୍ୟ ମରିବ ବେ ମରିବୁରେ କାର୍କବ ଶୈତାନ ଏ ମଳୟ ଆଜି ତୋତେ କେବେ ନ କରିବ କ୍ଷମା ନାଇ ତୋହିଟା ଜି ମରିବୁ ବେ କାର୍କବ আরে বেল তোম গলা গড়ি আসিল অন্ধরে অন্ধরে পড়ি তুমি সাঠুতি পরতিরে পৃথিবী কিয়ে রখিব তোতে আসি সাহেব পৃথিবী কিয়ে রখিব তোতে আসি সাহেব আর তোরে নিশ্চয় তো ছাটিবু রে রটিরে মরিব মরিবুরে পাপী কার্কব শৈতান আচ্ছা মাত্র তোহরি ପାଇଁ ଛାରଖାର ହୋଇଛି ପଞ୍ଚଟାମ୍ଭର ମୁଁ ଆଜି ତୋତେ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା ମୁଁ ଆଜି ତୋତେ ପାଦଚଟା କୁକୁର ତୋରି ପାଇଁ ଆଜି ମୋର ସୁନାର ସଂସାରଟା ମାଟି ହୋଇଯାଇଛି ତୋରି ପାଇଁ ଆଜି ମୁଁ ବନ୍ଦୀଶାଳେ ରହି କେତେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସହିଛି মহারাজ ମୁଁ ତୋତେ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା। মহারাজ ମୋ କଥା ନାଇଁ ପାଦଚଟା କୁକୁର ମୁଁ ତୋତେ ନ କରିବି ମୋ କ୍ଷମା। କଥାଟା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ ମାତ୍ର ତୋହରି ପାଇଁ ଛାରଖାର ହୋଇଯାଇଛି ବଂଶଟା ମୋହର ମାତ୍ର ତୋହରି ପାଇଁ ମୁଁ ପଙ୍ଗୁ ହୋଇ ଦାଣ୍ଡ ଦାଣ୍ଡ ବୁଲି ମାଗିଲି ଭିକ୍ଷା ମୁଁ ଆଜି ତୋତେ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା ମୁଁ ଆଜି ତୋତେ
দাসী কালী কন্যা তো আসিছ ପାପି ନିର୍ବୋଧ ତୁ ମତେ କାଳେ କନେ କହି ଘୃଣା କରିଥିଲୁ ନା ମତେ ତୁ ଦେଇଛୁ ଅନେକ ନିର୍ଯାତନା ସେ ନିର୍ଯାତନାର ଆଜି ନେବି ତୋଠାରୁ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ ଦେଖିବୁ ଏ କାଳୀ କନ୍ୟାର ଆଜି ତୁ କାଳୀ ରୂପ ଦୁର୍ଗା ରୂପ ଦେଖିବୁ କାଳୀ ରୂପ ଦେଖିବୁ ଆଜିଠାରୁ ଆମର ସଙ୍କଟ ମୋଚନ ହୋଇଛି ମାତ୍ର ହିଁ ବୈକୁଣ୍ଠ ବିହାରୀ ନାରାୟଣଙ୍କ ପାଇଁ ଆଉ ଆମର ଏ କାଳୀ କନ୍ୟା ସତୀ ଚନ୍ଦ୍ରାବଳୀ ପାଇଁ ଆଜି ଏ ଦୁନିଆ କହିବ କାଳିଆ କିଣିଛି କାଳୀ କନ୍ୟା ଜନମ ଜୀବନ ମରଣ ଅନାଦି ପରମ କାରଣ ତାହାତେ ଗଣୁଛି ଭାଙ୍ଗୁଛି ଶୂନ୍ୟ ସ୍ଥାନ କରି ପୁରାଣ ତୋର ଖୁସି ଦେଖି ହସେ ଉଠ ମୋର সাথে যাবি বৈকুণ্ঠ ভুবন তোমনে দেবিনি রে কেবে মু ব্যথা কিনেছি কালী কন্যা কিনেছি